किशोर के भिखारी बाबा एगो गीत बोले रहले ए दुनिया में आइल बड़ा तो भजन भक्ति छोड़ा के ओकरा से बड़ा पूर्ण कुछ कामे नहीं थे धर्मेंद्र जब आइल बड़ा तो भक्ति भजन कर ऐसे शरीर बेकार बा साथे कुछ जाई ना हां जन कर्म करबो उहे तोहरा आगे आगे दरमुंडा वाह एगो बाबा गीत बोले रहले कैसे भाव बा वही कैसे अरे की है और जमा मोरी रे मानवा अरे की है राजबा मोरी रे मानवा ए धर्मेंद्र रे मानवा ये राजबा मोरी रे मानवा इहे अरजबा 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 और का अरे कौड़ी कौड़ी मारो पटरलो ओहो ए दुनिया में कतनो रुपया कमाली रवा हाजी साथे जाइला बाबू हां साथे जाई का काथे जाई कौड़ी कौड़ी माल पटरलो कइला लाख करोड़ी करोड़ी कइला लाख करोड़ी की दाया अगर अंदर तोहरा दया नहीं के सत्यता नहीं के तो शरीर ही मानव शरीर ही बेकार बा बोल लेता अरे हृदय में नहीं के अरे गल कटाई तोरी रे मानवा इहे अरजबा मोरी रे मानवा इहे अरजबा मोरी हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम बाबू एकदम बाबू लोकल ट्रेन लिखा चला लोग अरे की माया में गोइला भुलाइए बबुआ इस संसार माया है साहब आज हमनी को वो जगह आइल बन जाए या कुछ बतावे के सुनावे खातिर अंदीना तो मुड़ी के नमस्ते तो का होते बाबा खियाज कुछ लोग तो समझावे कुछ बात बतावे खातिर आइल बानी ये माया में आइल बड़ा झुराम हो मत सोचो कि हमारा हो भाई है सबके सीमा बनावल बा साथे केहू जाई ना साथे तारा के ले जाएगा माया में कोई भूलाइए बबुआ माया में कोई भूला माया में कोई भूलाइए रा अपने हाथ से करल रसी कि तोहरे गला में अरे फसिए रा अरे तोहरे बन्हला का खुलत नहीं
तोहरे बन्हाला का खुलत नइखे गर्दन में कइल बाटे फसिएरा तोहरे बन्हाला का खुलत नइखे कइल बाटे गर्दन में फसिएरा अरे की कवना बिरछिया चिरई अरे खोतवा गवलू जाके अरे सुन कहि के गाना मारो चल गइलू पखिया पासार हो कवना बिरछिया चिरई खोतवा गवलू जाके कवना बिरछिया तू कहा बारू माई ई तो हमरा पता नहीं के बाकी तार घर के लोग तारा के खोजो आज तू रहत तो शायद ई प्रोग्राम खुशी में बदल जाई मतारी बाकी नहीं खुद तो भी हमरा गीत गावे का पर कवना बिरछिया चिरई खोतवा गवलू जाके सुन कहि के गाना चल गइलू पखिया पासार हो हे माँ हे आत्मा तू कहाँ बारू हम एक बार बता दो वो घर के लोग वो आत्मा के खोजता संजीव भाई और कहता बड़ा वियोग से निहिया के डोरी तुरी चल गइलू चुपे चोरी अगर तू हमरा से बतैले रहतू कि तू जाए वाला बारू भाई तो थोड़ा के जाए ना देती हो आज तू एजा नहीं खू ए परिवार में नहीं खू मातारी वो घर के लोग ही जाना तो और लोग कहा जानी जे माई के दर्द जाने ला साहब वो जाने कि माई की ममता का हो कि नहिया के डोरी तुरी चल गइलू चुपे चोरी कवन न करिया कवन गाव हो ए माई तू घर में रहत रहलू हगना में रहत रहलू तो कहीं से भी हम आई कहीं से भी अगर डॉक्टर साहब घर में जास तो माई के देखो थे तुमकरा बाप रे बाप हृदय का कहलो मतारी के देखने के बाद साहब औ हे घर में आवत हो जब माई के ना देखत हो त का बीतत धाई धाई घर आंगन में धरत खोजिले बन में धाई धाई घर आंगन में धरती आकाश ठावे ठाव हो देखे न पाता गइलू कोनो पता सूचना ना देलू हमरा कोनो तू सूचना ना देलू माई कि हम जाता नहीं सबके छोड़ के तू चल गइलू देखे ना पाता गइलू कहवा ना पाता भइलू देखे ना पाता गइलू कहवा ना पाता भइलू हो गइलू काहे तू फरार हो आखिर हम केकरा से पूछी कि हमर माई कहां गइल बाड़ी सूरज से पूछी कि चांद से पूछी कि ये लोग से पूछी ए माई तोहरा के केकरा से पूछी हो
सूरज या चांदवा से गगरी पवनवा से खेखरा से ना पूछनी तोरा पूछिलू कैलू कवन खो हो तलवा तलैया से पूछनी तरैयन से केहू नहीं देख पावे जो हो केकरा से पूछ जाए